चलो बेटा, फिर क्यूँ वार करण लाग रही हो? ल्यो। ले बेटा। माँ, कम तै कम याड़ै तो दो बात ना करै, दोनुआं नै बराबर तो राख। के दो बात कर दी बेबे? यो नौकरी आला आदमी, यो मजदूर, अर तेरे तै कितना क देऊं? तीसरे दिन बैठी रह तू तो मेरा बारणै। तो इस घर का जमाई है, बेशक मजदूरी करता हो। फिर जमाई सै तो आदर मान तो दे तो दिए 100 रुपये। ए माँ, फिर नू करै ना, इनके हाथ में तो खोस कै ना उनतै दे दे, के बेरा इनके पूरे पाट जा। जीजी, इसनै इसके हक का मिल जा, वो ही बतेरा। पर बात इज्जत की है। ओहो, इज्जत तो उस्से में होया करै जो चुपचाप मान सम्मान देके अपणा घरां चल्या जा। उड़ै इज्जत होया करै। ए तू डट जा। बटेऊ नै 11,000 की माला घाली थी, अर इस बटेऊ नै 500 की। उड़ै बराबर कोनी करे हमनै। ना बूझ ले इसनै, उलाहणे देण नै खड़ी रहगी, इस तै चाहे डबल दे दूं इसनै, माँ, फिर भी। मन्नै तो या चीज घणी बै देख ली कि मेरे तै पहले ही नहीं राखै है। मैं तो जणू थारी छोरी ए कोन्या। 6 महीने में आवै है, कम तै कम नू तो देख लिया करो, उतणे तू बराबर कर दे है। कोई बात ना बेटी, छोरा ब्याह कै ल्याई जब भी तेरे तै बराबर करी थी, अर इब भी तू जावै है जब भी तू बराबर कर राखी है। यो बहम सै ना, यो कदे ना लिकड़ै। कोई ना माँ, भगवान देखै है। माँ जी, हम तो जावां। हाँ, ठीक सै बेटा, कोई बात ना। ठीक है बाबू। चलो, वार हो जाएगी। बेटा, एक दो दिन और डट जांदा, कै दिन में तो नू आया है। ठीक है बेटी। ऑफिस में घणी काम रहे, जाणा पड़ेगा, मजबूरी। ध्यान तै जाइए अर फोन कर दिए पहुंचा पाछै। ठीक सै भाभी। ठीक सै बेटी। आ जाओ, थमनै भी छोड़ दूंगा बहनी थी। बेटा, क्यों बावळा हो रहा है? 2 मिनट पाछै अड्डा पै बस आवेगी इनकी, दूर जाएगी इनका गाम में, उसमें बैठा आऊंगी मैं, जा तू। ठीक। और दुखी पाओगे गाड़ी में सारे। ठीक सै बेटा, जा, ध्यान तै जाइए और। ठीक सै माँ। हाँ। चल। पहुंचा पाछै फोन फान कर लिए अर तेरी सासू नै राम राम दिए। ठीक है। जा बैठा आ अड्डा पै इसनै तावळा सा। चलो। हो परम गति को जीव चल्या जा। इसा दिमाग खराब करै है या टींगरी, जमाए का सूता। बता, मैं के दो बात करूं थी। माँ। मैं तो आगे जाऊं। आगे बेटा। हाय बहू, तेरा के हो गया? क्यों बड़बड़ावै तू? सही कहूँ हूँ, आगे जाण की टाल मार दूंगी। जिस घर में इज्जत ए कोन्या, के फायदा उस घर में जाण का? ये नू क्यां तै बोलण लाग रही है, के बात होगी बेटी? किम्मे कोनी होई माँ। क्यों ना बताते माँ तै? मैं बताऊंगी माँ, ये तो न्यू छुपावेंगे। एक बात बताओ, हम दोनों बाहण सै, मानूं वा मेरे तै बड्डी है, आच्छे घर में जा रही है। जिसा हमारा ब्योंत था, हमने ब्याह में कर दिया। इब कम तै कम बराबर तो राखै दोनुआं नै। हाँ, बराबर राखणी चाहिए, ये तो दो बात क्यों करै भाई इनमें? माँ, तू भी इसकी बातां में आगी। या सही कहण लाग रही है भाई, नू इज्जत ना होगी तो के जाण का जी करेगा? ए माँ, वा कई कई दिन में आवै है, जिब थोड़ा फालतू दे दिया उस ताईं, बता के बिजली पड़गी। अर माँ, उनका सारा काम चलेगा, कमाए पेट भरेगा। बेशक कमाए पेट भरता हो, पर छोरी मैं भी हूँ उनकी, अर उतना हक मेरा भी है जितना बड्डली का। ब्याह उनने करया था, इब वो क्यूकर बुरा बतावै आपनै? हाँ भाई, सही कह रही है या सारी बात, बहुत फर्क करया है उनने। माँ, टेम का फर्क सै, किमे बात कोनी, थम दिल पै ना ल्यो। तन्नै ना बेरा, जै तेरा दूसरा भाई हो ना और तेरे गैल नू होवे, तो एहसास हो तन्नै इस बात का। थम खामखा बात नै बधाओ, जा किमे चाय पाणी बणा ले। मैं बणा दूंगी, इब तो ये आई है, इसका जी दुखी हो रहा है। कोई ना माँ, मैं ही बणा लूंगी। ना बेटा, तू बैठ, आराम कर। बणाण दे माँ। और तू बीच में क्यां तै बोल्या करै? तू क्यों बीच में बोल रहा है? क्यों? पहली दुखी या तू और बोल्या, नू गलत करया, के गलत हो था माँ? पहली गलती पै आदमी नै समझा दे ना, तो दोबारा गलती करै ही कोनी। सही है अपनी जगह या, तू ना बोल्या कर किमे भी। तू माँ मेरे लेके सारा नाश करवाओगी। बताऊं के, मन्नै ज्ञान ना देवै, तेरी माँ सूं मैं। ठीक सै, मन्नै तो क्यां नै ज्ञान देणा है, कोई सी ना मानो मेरी। घर उजाड़ ले अपणा। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या। कित जा रहे थे? ताश आळे पे, ताश खेलण। क्यों, के बात होगी? शर्म आवै है क्या आपनै? हैं? अरे, मैं शर्म की के बात होगी? चार आदमी मिल ले, हुक्का पियाऊं सूं, टाइम पास हो जा है। तो इतने भी बूढ़े ना होए जो बैठ के टाइम पास करोगे। घर नै काम बतेरे होए हैं, वो छोरा बेचारा कमा कमा के दुखी हो रहा है, वो नू सोचे है दो पीसे उड़े से भी बचा ले, उड़े से भी बचा ले, पर ना, आप ना जोड़न दियो उसने पीसे। मैं कड़ा खराब करूँ सूं? दारू का ऐब सै मेरे में, अक और किमे? मैं नू ना कहती। फिर? इब राशन लेकर आना था, हैं? वो छोरा ने छुट्टी मारी है, उसका तो नुकसान हो गया ना। इसा सै, 20 साल हो ले कमाते कमाते नै घर में, जिम्मेदारी भतेरी नै भाली, ये मेरे बस की ना सै, अपने आप संभालेगा, बड्डा हो रहा है। इतना भी बड्डा ना होया, आपने साथ देना चाहिए उसका। के साथ देऊं? नौकरी पे लाग जाऊं, कुंडी ढाऊं किते जाके? अरे घर के छोटे मोटे काम तो करवाए सको हो, उसकी स्पेशल छुट्टी होवे है, दिखे कोनी आपने? फिर तू कड़ा मरा है, तू कर लिया करे। हे मन्ने शिक्षा देने लग रही। मैं जाते हुए अच्छी लागूंगी के? माणस है घर में, माणसां ने जाना चाहिए। बात इसी सै, ना तो मेरा दिमाग खराब करे, अर ना मैं किमे करूं तो टोका टिप्पणी राख्या करे। भतेरा कर लिया मन्ने घर का। मेरा बोलते है ना, दिमाग खराब होना ही है थारा, ठीक? तो मत ना करया कर, किसने कही तेरे ते? मेरी जिंदगी खराब कर राखी है, मत ना कह्या कर। बस आ। बुढ़ापा में तो टिक जाओ। अरे टिकण ने मैं के लेके भाज गया के? खामखा की बकवास करण लाग री तू मेरे गैल। एक तो ना उल्टा ना बोल्या करो हर बार। क्यों? क्यों? छोड़ दो किते बैठना। खाली ना सुहाता मैं तने। कोनी सुहाता। साबत उम्र लगा रहा हूँ, बड़ा यो छोरा दुखी कोनी हो के? मेरे तो देखे भी ना जायो। छोरा छोरा दिखा, मैं ना दिखता तने? के बिगड़ रहा है आपका? इब टूक खवाओगी, अक एक आधा लप्पड़ खाओगी? बस यो एक काम आवे है, पीट दो लुगाई ने, लुगाई पे जोर चाले है। जान है, टिकट घाल के दे दो इनने बस। और तेरा फूफा घाल लेगा। बुला लो फूफा ने। हे राम, थक गई मैं तो। के हो गया? इतना तो काम भी कोनी करना है। स्याणा तो ना लागे है। देख, ये कोड बड़ा घर सै और सारे जाले लाग रहे, धूल मिट्टी कट्ठी हो री थी। तो तैं जाके बैठी थी 4 दिन पहले, बोले मेरा भाई का ब्याह है, भाई का ब्याह है। हाँ, तो फिर सारी भाण जावै है, नू देखण मैं 4 दिन गई थी। दुनिया की छोरी तो 2-2 महीने जाके आवे है। तो 2-2 महीने पहले चली जाया कर, मैं तो तन्ने नाटदा ए कोनी। लेकिन एक काम कहूँ था, करे तो? के? थोड़ी चाय बना ले। तेरा दिमाग चाल रहा है के? तन्ने बेरा कितनी परेशान हो रही हूँ मैं, हाथ पैर दुखण लाग रहे मेरे। खड़ा होके चाय बना ले। हाँ, तो हाथ पैर दाब दूंगा, चाय बनाने में कोई टाइम कोनी लगता। मेरे तो कोनी, मन्ने ना पैर हाथ दबवाने, और ना मेरे बस की, ना मेरी आसंग। सही है भाई, घर के काम करदे भी जोर पड़न लगे तेरे तो। ईब के करे है? तो करे है तो ये तो घर का ही काम होगा, बाहर का थोड़ी है। हाँ तो कोई बात ना, आपां लोग लुगाई हाँ, सात फेरे ले रखे हैं, काम भी बांटना चाहिए। इब मन्ने आप तो घर का काम तो करवाया कोनी, चाय तो बना के प्या सको हो। सही है, दिखा है मन्ने, चाय मन्ने बना के प्यानी पड़ेगी। घर में साग सब्जी भी कोनी, वा भी आओगी? तो ले आऊंगा वा भी। तो कद ले आओगी, किस टाइम बनाओगी? दिन देखिए, सर पर जा लिया। तो इब नू बता, पहले चाय पियोगी अक सब्जी ले आऊं? कौन सा बता, एक काम बता दे। चाय पीऊंगी। चाय पियोगी? नाश्ता भी करेगी? नो। कित तै आयो खेत में तै? पानी लगाऊं था। तो मैं पजामा टी शर्ट पहर जाओ और धो रखे हैं। अरे ये पहर रहा था, मखा फिर वो मैले होंगे तो दो जोड़ी, के फायदा है यार। अच्छा, गुंजन का फोन आया था। के कहवै थी? आण की कहवै है। फिर आ जाएगी, के बात होगी? ना, नाट जाऊं उसने फोन करके ना। क्यों भाई? देखिए अपना घर, आवेगी फिर दो बात मारेगी और मेरे पे सहन ना होती उसकी। बावली बात नहीं करया करे, मारण दे, अपने के फर्क पड़े है? नूह तो है कोनी, जब वा नहीं आओगी तो अपना घर बदल जाएगा, यो तो इसा ही रहना है। घर तो इसा ही रहना है, पर अब बेइज्जती करके जाओगी, या बात तो अच्छी कोन्या। हम तो ये चीज सहन कर रहे हैं, कोई बात ना, घर है हमारा, रहना पड़ेगा सदा। पागल, किमे बेइज्जती कोनी होंदी। अर तन्ने बेरा है, माँ नू कहा करे, अक मेहमान भगवान का रूप हो है, अर भगवान ए रूस के चला जाएगा तो के फायदा होगा? मैं नू सोचू थी, थोड़ा काम ठीक सा चाल जावे ना, जब बुला लियो। अर जिब वे नहीं आवेंगे तो भाई, इससे बढ़िया नू है, वे आवे हैं, बुला ले। अरे तू चिंता क्यों करे है? मैं रे यार, किसी चीज की कमी कोनी होने दूं, तन्ने मेरा भरोसा कोनी के? या बात तो मन्ने भी बेरा है कि आप किसी चीज की कमी ना छोड़ो, फिर भी बोझ तो आपके ऊपर ही पड़ेगा। अरे तू क्यों चिंता कर रही है? मैं नू कहण ला रहा, अक सारी चीजां मैं देख लूंगा। तू बस बेरा के करिए, उनकी सेवा में कमी ना आण दिए। जो बाहर की सारी चीजें हैं ना, उन्नै मैं आप देख लूँगा। ठीक है, तो कह दूंगी उस तै आ जावैगी। के बनाया है? रोटी राटी पो ली के? रोटी पो राखी है अर चटनी बना राखी है, ल्या दूं के लासी गेले? और तावळ करके ल्या यार, भूख लाग रही। तू ही अरमां, तू ही सच है, कह रही दीवानियत है। मैं ये दिल पे लिख चुकी हूँ, तू मेरा है, तू मेरा है। के टोहण लाग रहे हो टमाटरां में? अरे ये खराब हो रहे होंगे, तोड़ के बगा दूंगा, नहीं और खराब होंगे। ये तो किम्मे खराब ना हो रहे। आप एक काम करो, मन्नै 5000 रुपये दे दो। बावली हो रही है के? कड़ै रुपये सैं, ये ब्याह में कितना खर्चा लग गया। फिर खर्चा लग गया तो इस बात तै मन्नै के मतलब है? मन्नै तो शॉपिंग करके आणी है, रुपये दो मन्नै। जो तन्नै शॉपिंग करके आणी है ना, तो माँ पै ले ले रुपये, अर जब मैं मांगूंगा ना, तो रोले करेगी। मैं माँ पे क्यों मांगू? तू मांग, ब्याही तो तेरै आ री। अरे मैं न्यू कोनी कहंदा, तेरे ती दे भी देगी, ठीक सै, क्यों नई नई आ रही है तू घर में, न्यू सोचेगी जे नाटगी, तो वो न्यू कह देगी, कंजूस सासू सै। घणा बुलावे ना, तन्नै आप अपनी देख ली, मेरी ना देखी। मन्नै माँ के कहेगी, अक नई नई बहू आई है अर इब्बे पहलां रुपये मांगण लागी। फिर एक बात बता, इब ब्याह में भी नए सूट सिमे होंगे, तेरा सामान भी आया होगा, वो कौन सा खत्म हो गया? फिर ले आइए महीना 20 दिन पाछे, इन्नै कितने रुपया का जुगाड़ हो जाएगा। क्यों लियाऊं? के बात, कमाता कोनी तू? तन्नै परथाला तो बहुत रचाणा आवे है। अर मैं रुपये मांगण लागी तो न्यू कह दे, मेरे धोरै रुपये कोन्या। अच्छा, देश के परथाले हुए हैं, दूसरे दिन जाके वहाँ बाजार में। तो फिर मैं कहण तो लाग रही, मन्नै उन तै कोई मतलब कोन्या। ब्याही तेरे घर में आ री तो रुपये तो तू देगा, और के पड़ोसियां पे मांगू जाके? मेरे बस के कोनी, ठीक सै, माँ की डांट ओटनी, अर नहीं चुपचाप रह। तो मेरे बस की भी कोनी अड़ै घुट घुट के जीणा, रुपये देणे हो तो बात करिए, ठीक? कौन घेटी में गूठा दिया है, घुट घुट के जीऊंगी। घणा फालतू ना बोले ना, अपने घरां चली जांगी। जा नै। हाय तमन्ना, तन्नै दिखदा कोनी, तेरा सुसरा खंगारा करण लाग रहा। अड़ै चौक में बैठ गई तू कुर्सी घाल के। और बेटी, मेरा गली फोन में ध्यान था। ये गली का घर सै, स्यामी बैठ गई तू। तो फिर के होया बाबू, आजकल मॉडर्न जमाना है, कौन घूंघट करया करे? ये घूंघट तो ना करे, पर भीतरे बैठ जाया करे। आणिये जाणिये देखां गली में, अर यो आंगण न्यू ए पड़्या, तन्नै बारी की कह के गई थी मैं, कोन्या काढ़ी। मन्नै धूल माटी तै एलर्जी है, इस बात का कोनी बेरा के माँ तन्नै? दिखता कोनी, मेरा सारा मुंह खराब हो रहा है। मन्नै तो अपने घरां कदे काम ना करया, म्हारै तो पक्का है, थारी की तरियां कच्चा कोन्या। ए बेबे, छोरी तो मेरे भी थी दो, और तेरे तै तो सौ जगह सुथरी थी। खेतां का भी करया करदी, घर का भी करया करदी, उनकै तो इतना दाणा भी ना होया मुंह पे। मैं तो थूकूं भी कोन्या उननै, आगे बोल। माँ, क्यों सर पर चढ़ रहे हो? सर पर चढ़ण नै सीढ़ी ला रखी है भाई इसकै, काम की तो कही जागी। अरे कै महीने हुए तेरे ब्याह नै, तू भी घर नै पड़्या है। अरे बाबू, कित जा? सारा रोला इसे का तो है, यो कमा ले ना तो मन्नै इनकी सुणनी ना पड़े। न्यारे ढोबरे टेक ल्यूं मैं अपने। यो ना कमांदा ना, जब तू म्हारै चोटी में खड्डे करण नै हो रही है, अर जो यो कमाण लाग गया, तो इस घर में कोनी डटण देगी हमनै। ओ हाइट नै देख के काम कोनी देंदा, ठीक सै, न्यू कह है, के करेगा तू काम है? तो खेतां में भी करया करता मेरे गेली, उड़ै भी कोनी चालता तू। थमनै मेरे करम फोड़ राखे हैं, सच्ची बात या है। थमनै बेरा था, बोना सै यो। फिर बोना सै तो तेरे बाप नै कोनी देख्या के यो, तू ब्याही जब नाट जांदा, धक्का करया था उसकै गेल। थमनै तो परथाला जरूरत थी, थमनै तो बहू की जरूरत थी, नौकरानी आ जाएगी, सारा काम कर लेगी। क्यों करूं मैं, ठेका ले राख्या थारा? ना, हमनै ले राख्या ठेका। एक तो फालतू ना बोलै, जबान नै कंट्रोल में कर ले। अपना काम कर ले, मेरे तै किमे कहण की जरूरत ना है, ठीक है? भीतर जा, इन्नै बहाना चाहिए। और दोबारा कह नहीं देगी मन्नै काम की, ना तो चुटिया पकड़ के बाहर मारूंगी घर तै। जा ना। माँ, सवाल नहीं थी, जरूरी था के परथाला करना? जब तो तेरै भी आए बहू कोनी आंदी म्हारै, फलाणा का ब्याह हो लिया, धकड़ा का ब्याह हो लिया, ईब तन्नै सुहांदी कोनी। रांड के गुलाम तू, सुहांदी क्यां तै कोन्या? कोई माँ इसी देखी है के डाकणे, जो अपणे बेटे का घर बसदे सुहाण कोनी होवै? और तेरे खातर लाग रहे होंगे, म्हारै पांच चार हैं। के कर दिया बाबू मेरे खातर है? इब कुछ दिन पहली माँ ती कही थी, माँ या सूट ल्याओगी माँ दुआ ल्या, न्यू बोली कोनी रहणे, इसके घर तै ल्याई थी, वहाँ पाट गई इब तै पहली। सही कहूँ हूँ भाई, म्हारै पै तो कोन्या तीसरे दिन रुपये सूटां खातर, आड़ै खुड्डां में घिसड़दे हांडां हम तो। वा देख ले बजरंग की बहू, तीसरे दिन दुकान में बैठी रह सूटां आली में, अगला तो कोनी बरजदा, ना उनके घर के। बजरंग की के रीस करेगा तू? महीना आले दिन इतने रुपये ल्यावै सै, उस बरगा काम करण लाग जाएगा ना, तेरे धो धो पां पीवांगे। माँ के सिर पे चढ़ा है, बहू ती किमे कहा नहीं गया। बाबू, बात सुन ले मेरी, बहू तै कुछ नहीं कह दोगे, लुगाई मेरी है, जिस तरह चालैगी, मैं कोनी रोकदा ना, तम क्यों रोकण लाग रहे हो उसने? देख ले, आंगली करके गुलाम बात करे है। मारूंगी तेरा थोबड़ा के ऊपर है। मेरा बाबू भी तेरा गुलाम सै, कदे कोनी चुसक्या करदा। अच्छा। ये मन्ने कहण लाग री गुलाम है। घणा स्याणा ना बणे, ना रैपटे खागा इब, आगे नै हो ले। सच्ची कहंदे छोह उठेगा माँ। बड़ा दूंगी पकड़ के तने। मेरी दादी तै दूर कर दिया था तन्ने तो यो। मिंडा। घणी जबान लड़ाओगे। और बेटा, आण में कोई दिक्कत तो ना हुई? ना जी, कोई दिक्कत कोनी आई, आराम तै आगी। न्यू शहर का काम है, तो गुंजन न्यू बोली, 2-4 दिन में मेरे बेबे कै जाके आऊंगी। कोई बात नहीं जी, थारा ही घर है, जिक्के दिन रहो। अर वो भी शहर में अर गाम में घणा ही फर्क सै। आड़ै देखियो तम 2 दिन में थारा मन हरा भरा हो जाएगा कती। जब बताया मौसा, घणे दिन हो गए शहर में, हमने सोचे ले आज बेबे के चूल्हे के हाथ की रोटी खा के जावांगे। ठीक करया फिर, अच्छी बात सै, आणा चाहिए। और क्या? मैं न्यू कहूँ थी जीजा, मटर पनीर की सब्जी बना लो आज। हाँ, हाँ बेटा, बना देंगे, क्यों नहीं? और किमे खाण का जी करता हो तो बता दिए, वो भी बना देंगे। पूरी और एक नूने घी का और इंतजाम कर लियो, घणे दिन हो गए खाए। ठीक। तो साढू, एक काम करिए, एक सिग्नेचर की बोतल भी ले आइए। न्यू है, मन्ने रात ने पिया बिना नींद कोनी आवे। कोई बात नहीं, ले आऊंगा मैं। बेटा, पर म्हारे तो ये चीज बंद है। ए मौसी, तन्ने बेरा नहीं इनका, कारोबार घणा बड्डा हो गया, तो बिना पिए ने नींद कोनी आवे, आदत लाग रही है ना। के बात होगी माँ, रिश्तेदार आवैं जिब खाई पी चाल्या ए करें। ले आऊंगा जी मैं, और किमे लेणा तो बता दियो। बस वो देख लियो और तम, किमे खाण पीण का। इब तो बता दियो, मेरे जीजा का दिल बहुत बड्डा है, है ना जीजा? अरे एक काम और करियो जी, थोड़े ड्राई फ्रूट भी ले आइयो, न्यू सुक्की पी कोन जागी। ठीक सै जी। घर छोटा जरूर है, पर दिल के माड़े कोनी बेटी हम। ना ना मौसी, मन्ने बेरा है। हाँ। जल्दी आइए जीजा। हाँ बेटा, के कहता? बाबू के पीसे पड़े हैं के? बेटा, पैसे तो कोना, बाणिए के दिया है मैं तो, 500 रुपये थे बस मेरे धोरै। चल कोई बात नहीं, मैं ले लूँगा किसे पै उधारे। बेटा, मैं तेरे तै नाटूं ए ना था। ये दारू का और काजू बादामां का बता इब खर्चा कितना होगा? बाबू, आगे तै फोन आया था इस धोरै, अक हम आ जावां के, इब नाट जावां तो भूंडे। ए टेटे, मैं नाट जा भाई, कह दे म्हारे घर में परहेज सै इन चीजां का। तन्ने भी जब हाँ भर दी सैड़ दिन, इब किमे ना किमे सेहरा करवावैगा ना। तो नाटे थोड़ी जा बाबू, इब घर ना रहे हैं। जो किमे सामान मंगाऊं तो नहीं ले आऊं तो बेहूदे कोन कुहावांगे। देख ले भाई, कर लिए जुगाड़, मेरे धोरै ना रुपये। ठीक सै, मैं कर लूँगा, तू चिंता ना करया कर। चिंता तो हो ही जा सै, ये बिना काम का खर्चा घर में बैठ गया। अरे मेहमान हो अगर ठीक सै रोटी खाओ, दूध पियो और क्या करो, तो खामखा खर्चा तो भाई मेरे समझ तै बाहर सै। कोई बात नहीं, ले आऊँ हूँ मैं। चल तू रोटी राटी खाए तन्ने। खा रखी सै। मर्द व्यवहारी नै सरता कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। हाँ बेटी, थम तो नू कहो थे 3-4 दिन रुकेंगे। तो मौसी रुक के करूँ के? इन्हें तो एसी में रहण की आदत है, खा गए सारे नै मच्छर। और वो पंखा थारा चाल के ना देता, वो हालै इतना जितने तम हालण लाग रहे हो। बेबे, हमने अपनी जान में कोई कसर ना छोड़ी, बढ़ चढ़ के करया है, फिर भी या बात करो हो। क्यों, थमनै आण तै पहले ना बेरा था के म्हारे इसा ए ब्योंत है? हाँ, तो जब ब्योंत ना था तो टाल मारे बुलाण की। ऊं तो इतने फावटे मचा दे हो, आ जा जीजी आ जा, गुत्ता पाटा जा था के भीतरला तेरा? तो खाण पीण में तो क्यां ए की चीज कमी ना छोड़ी। बात खाण पीण की ना होती, इंसान एडजस्ट किस तरह करे, ढूंढ देख्या क्यूकर माटी पड़े दीवारां में तै। खाण पीण की कसर कोन छोड़ी, के मंगाई थी बोतल अर ल्याके के दे दी? रॉयल स्टैग। मेरा तो इतनी पेट दुखै है। जीजा, म्हारे घर में कोई ना पीता। अरे नहीं, इतना ही ज्ञान सै। रुक जा ना तू। उरै वा ए मिली, उस खातर भैणी जाणा पड़ा और मेरे पास साधन कोन था, मखा या ए ले चाल। तो साधन तो मैं लेके आ रहा था, गेली चाल पड़ूंगा रे। जीजा, लिचड़पणा देख्या, पर तेरे तै तळै तळै। थू है थारे ऊपर। तो आज ले दूंगा मैं वा। ना, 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 जावां हां, न्यू भी और भी काम है मन्नै। चलो शाणा। बेटी, नू किसे की जात ना तारया करे, जिस तरह थम तारण लाग रहे हो। और मौसी, तुमने तार दी म्हारी जात बुला के नै, ना ढंग का खाणा, ना सोणा, ना रहणा। हम कोई भूखे खानदान के थोड़े हां, म्हारा स्टैंडर्ड कित, थारा स्टैंडर्ड कित, औकात देख के बात करया करना ना। तो तन्ने कही थी आण की, मन्नै तो तेरे तै नू भी ना कही के तू आ। ओहो, रहण दे, फोन करया तन्ने 10 दिन पहला, आ जा बेबे, आ जा, मेरा जी ना लाग रहा। तो के करूं, जद नू कहोगी बुलांदी कोनी तो मैं तो कहूंगी। तन्ने ना दिखा था के? ए, गलती होगी, कोणियां तक हाथ जोड़ूं मैं तो, मैं तो भूल गई थी। तेरी औकात ही नहीं है म्हारे तै रोटी भी खुआण की। तेरी इसी तिसी हो रही है, बोली मेरी बेबे बुला, करवा दी बेइज्जती अड़ै। इन्होंने मर ले, बैठ ले। मन्ने कही थी ना कि मत ना बुलाओ उनने, पर ना, थम किसे की ना सुणती, बस चलाणी तो अपणी चलाणी। देख लिया होगा, कर दी ना बेइज्जती। तो यार, मन्ने के नू बेरा था नू बणेगी। इनके चाहे पैर धो धो पी लियो, तो भी थारे ना होवे, समझ गए? कोई बात ना यार। तमने लागे कोई बात ना, मेरे ते पूछो ना, मेरी कितनी आत्मा दुखै है। इब फिर मेरी वजह ते थारी बेइज्जती होगी, और कित कित बेइज्जती करवाऊंगी मैं थारी। सुन, तू खुद तेरे मन में नू मान रही है अक तेरी वजह से मेरी बेइज्जती हो है। तो इनके खातर के ना करां, नू बताओ। यार, तू माड़ा मन ना करे। इस ढाल तो आप कदे रहे भी कोन्या, जिस ढाल ये राखे थे। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर सितम, हंसते हंसते हम सह लें हर सितम, हाथ में जो तेरा हाथ हो। संदीप रे, ए संदीप, ए। हाँ माँ। कड़ै चाले तू बैग ठाकै? या नौकरी लागी माँ। फिर नौकरी बहू ए लागी है, तू तो कोन लाग्या, या चली जागी। तेरा बाप ने संभाल ले, यो खाट में पड़्या। माँ, क्यों पागलां आली बात करण लाग रही है? या नई नई जगह पर जाओगी ना, इसने ज्ञान बेचारी ने, इब गेली तो रहना पड़ेगा। इसकै सुहाण कोन्या के, या नौकरी क्यूकर लाग गई? बेटी, बात सुहाण की कोन्या। तेरे बाबू की देख ले के हालत हो रही है। यो डॉक्टर कै ले जाणा रै, ल्याणा रै, दवाई पाणी कुण दिवा के ल्याओगा? मेरे एकली का बस का कोनी। तू जा और तू दुआ के ल्या दवाई, म्हारे बस की कोन्या। ये आड़ै रह जा तो नहीं बसण देंदे, बाहर डगर जा तो नहीं बसण देंदे। पर माँ। चाले कर दिए भाई संदीप तने तो। चाल इब, इनकी बक बक ना सुणे, ये तो नुए भौंकते रहेंगे कुत्ते की तरियां। संदीप। मात पिता का जिंदगी कर लिया ब्याह। कर लिया अर देख भी लिया अक बेटे ब्याह पीछे बेराणी जाया के हो जा। मैं एक काम करूँ, छोरी धोरै फोन करूँ, देखां वा आ जाएगी। तू चिंता ना कर, हो जाएगा ठीक, तन्ने तो ठीक करवाऊंगी। का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। किसका आ गया? हेलो। गुंजन। राम राम माँ। राम राम बेटी, ठीक सै के? ठीक सूं माँ, तू अपनी सुणा। ए मैं के ठीक सूं बेटी, तेरा बाबू घणा करड़ा बीमार हो रहा है अर खाट में पड़्या है, इसने संभाल ले आके नै एक बै। ए माँ, मैं तो दुविधा में फंसी पड़ी माँ, मैं क्यूकर आऊंगी? आए बेटी, वो छोरा सा संदीप, वो भी चल्या गया घर छोड़ के। वा बहू नौकरी नाकरी लाग गई, उड़ै गया वो। हाँ, अर मेरे तै एकली तै संभलदा नहीं हो। तो माँ, जब बहू बेटे काम नहीं आए, तो छोरियां तै के आस लगा रखी तने? और तू नू सोच के देख नै, अगर मैं एक दिन भी तेरे धोरै आई ना, तो मेरा 20,000 का खर्चा होगा। बेटी, तू रुपया नै देखेगी कि बाप नै देखेगी? यो मर गया तो काल नै तू आवेगी, कुण बोलण देगा थमने? माँ, किसी बात करण लाग रही है? पहले तो मन्ने अपना परिवार ही देखना है, फिर तो मैंने कहा कि छोरी अपने घर नै नहीं संभालती। एक बात बता मी। वो तो कोई बात कोनी बेटी, पर तू एक काम कर, आ जा एक बार, खड़े खड़े आ जा तू एक रात। इसने चाहे हॉस्पिटल में भर्ती करवा जाइए, मैं संभाल लूंगी। माँ, अगर मेरे धोरै टाइम होता, मैं जरूर आती, नाटूं ना ए। मेरे लोग का घणा नुकसान हो जाएगा, और पीसे लागेंगे वो अलग तै। तू देगी माँ फिर? बेटा, रपिये तो म्हारे पै कड़े तै आवें थे किमे, ये पेलसन पेलसन के जोड़ रखे हमने, वो ही लगाऊंगी इस पे मैं। ना वो छोरा चवन्नी दे गया और ना इसने डॉक्टर कै ले गया। तो ये माँ, तू के सुणना चाहो मेरे तै? अपने दिल की बता दे। मैं तो न्यू सुणना चाहूँ बेटी, एक बस संभाल ले, उलाहना आला काम हो जाएगा, काल नै कोई बात होगी तो। माँ, मेरे तो टाइम कोनी, अर ना मैं आऊं। माँ, उसका, मेरी सासू का फोन आया था। के कहो थी बेटा? मेरे ससुरा की घणी तबीयत खराब हो रही है, और वो संदीप भी छोड़ के चले गए नौकरी पे, और वा गुंजन भी आण तै नाटगी। इब जमा एकले हो रहे हैं। बेशक एकले हो रहे हो, उनके अपने वो ए थे और वो ए आओगे। हम किते ना जावे, और जाण की कह भी मत दियो। चुप हो जा तू। बावली हो रही है के? इसा टाइम पे ना अपने काम आया करे। तू भी गुंजन जिसी बनेगी के? कौन अपनी माँ? तमने ना बेरा, किसे किसे ताने मारा करते वो। कदे म्हारे तै वो दर्जा ना दिया जो म्हारा था। बेटी, तेरे माँ बाप सै वे, तन्ने तो नू नहीं बोलना चाहिए। और माँ बाप है ना, बालकां में भेदभाव ना करे। तेरे बाबू की घणी तबीयत खराब है। इब तू चली जाएगी, सेवा करेगी उनकी, ठीक हो जाएंगे बेटी। तेरे बिना उनका सै कौन, नू बता। संदीप छोड़ के चला गया, गुंजन साफ नाटगी। ये मरण खातर छोड़ दिया उनने? ना। फिर? उसका तो पीसा का घमंड सै, वा क्यां नै जात पूछेगी उनकी। तो माँ, किम्मे हो जी माँ, सारे एक से थोड़ी होंगे। हाँ तो ये मैं जब भी कहने लाग रही हूँ, इसने जाना चाहिए, संभाल बेटी उनने। और नू देख ले, मैं तेरी सासू होकर तन्ने भेजण लाग रही हूँ। ठीक है माँ। जा किमे सामान सुमान घालना हो घाल ले। सैटरडे की तैयारी कर और संभाल उनने बेटा। पर माँ, रपिये तो है भी कोन्या। ए, मैं दे दूंगी, मेरी पिलसण आई थी। माँ। मैं ले आऊंगा माँ बाहर तै किसे पे। हाँ, उन्हें साफ साफ कह दिए, क्याहे की भी जरूरत हो, कह देवे। ठीक, हम पीसे ठा के ना लगा देंगे, वे ठीक होने चाहिए। कोई बात कोनी, मैं फोन पे बात कर लूंगा। तू जा तैयारी कर ले, क्यों वार कर रही बे? करूँ तैयारी। आज मन्ने बहुत गर्व है कि थम बेशक गरीब हो, अपना ब्योंत ना हो, फिर भी देख हर मुश्किल ने एकजुट होकर संभाल लेवे हैं। किमे बात कोनी, तू जा। और तू भी भाई रह जाइए दो चार दिन वहाँ पे। दो चार दिन की तो के तसल्ली है माँ, जिब ती दाऊ ठीक नहीं हो जाएंगे ना, जिब ती मैं आऊँ कोनी। पूरा तैर बाबू संभाल लियो। अरे तू इस घर की चिंता ना करे, संभाल ले उनने जाके ने। ठीक सै माँ, देख ले के करण लगी वा। नैना। माँ, चिंता ना करो, मैं दवाई दुआ लिया, डॉक्टर नू कही है, जब थम सेवा करोगे ना, तो तावला ही ठीक हो जाए बाबू। हाँ माँ, डॉक्टर ने नू कही थी, इतनी बड़ी बीमारी कोन्या, दवाई तै जल्दी आराम हो जाओगा। थमने दिखाया कोनी, पहले आराम हो जाएगा, और थम नू सोचे घर नै ठीक हो जाएगा। बेटा, के करां, दिखाया तो भतेरा है, पर इब आखिरी में मेरे तो जमा गोडे टूट लिए ना, जब थारे धोरे फोन करया। बेटा, दिखाणिया था कौन? संदीप भाज गया छोड़ के हमने। गुंजन उसके बटेऊ धोरे फोन करया, वो बोले पीसे ले लो, थम दिखा लो। कोई बात कोनी बाबू। देख्या बाबू, आज वो तेरे नहीं होए जिनका तू था। तन्ने उनका आगे तै आगे करया। गुंजन तै संदीप का, दोनों का बढ़ चढ़ के। और मैं कदे थमने अपनी ना समझी। जित मेरे तै मान सम्मान करना था, मेरी इज्जत करनी थी, वाड़े मेरी बेइज्जती करी। बेटी, सही कह है, इस जगह पर तू सही है और हम गलत हाँ। ना माँ, उस टाइम पर थमने गलत लागू थी मैं। क्यों? क्योंकि म्हारा ब्योंत ना था। इनका घर पक्का कोनी, कच्चा है। कीड़े मकोड़े चालो उस घर में। ए बेटी, इंसान रहन। हमने घणे शर्मिंदा ना करे, या बात मैं समझू हूँ। कोई भी बेटी अपनी बेइज्जती सहन कर लेगी, फिर अपने घर ने आपके बटेऊ की बेइज्जती सहन ना करे। और हमने करया थारे गेली गलत, जो करया वो भुगतण लाग रहा थारे आगे। बाबू, गलती तो मन्ने भी करी है। बेरा के, के तमने मैं जित ब्याही थी ना, वो ही अपना घर सब किमे मान लिया। गुंजन कानी तो न्यू सोचा करदे बेटी, वो बटेऊ नौकरी लाग रहा है, रुपया आला है, इसकी कदर ना करांगे तो के बेरा बेटी ने दुखी राखण लाग जावे, बेटी ने घरा बैठा देवे। ना स्याणी, तू गलत बोले है। बेटी ने अपने धोरे फोन कर करके दबाव गेरया है, स्यामी कह कह के इसका नू मान सम्मान करो, इसका नू करो, और हम वो करदे गए। और या बात कदे कोन सोची कि माँ बाप आगे बेटा बेटी सब बराबर हो हैं। कदे राखी तो कोनी बाबू बराबर। हमेशा मन्ने एक चीज का एहसास होया कि मैं इकल्ली हूँ, मेरे कोई कोन्या। ना बेटी, क्यां तै है अकेली तू? हम रहे तेरे गेल। तेरे माँ बाप जीवैं हैं इतने तो तन्ने अकेली रहण कोन द्यां, ना म्हारे बटेऊ ने। हम मर गए, उस दिन थारा देखो कौन रुखाळा होगा। हम किन बातां लेके बैठ गए? ना बेटा, हमने काम ऐसा करया थारे गेली, सबके स्यामी नीचा दिखाया थारे ती। कोई बात ना बाबू, ली जा ली, छोड़ दो। हर बार नू एहसास करा है कि तू गरीब के ब्याह रखी है, वा अमीर के ब्याह रखी है। स्याणा, ये भेदभाव करे तो आज अपणा आगे आ रहे हैं। वा ना तो अमीर घरआळी काम आई म्हारे, अर ना म्हारा बेटा। या मेरी बेटी गरीब घर में ब्याह रखी थी, अर मेरा गरीब जमाई, ये काम आए म्हारे। यो गरीब कोनी, दिल का सबतै बड़ा अमीर है, जो खुद दुखी होके म्हारा साथ दिया। हाँ माँ, इंसान रुपया तै अमीर ना होता, दिल तै होवे है, जो अपण्यां के सुख दुख में काम आवे। सही कहा बेटी, बटेऊ ने बहुत निभाई है, अर हमने भी इज्जत खराब करी इसकी, इसने म्हारी बणाई है। इसने कदे पलट के जवाब नहीं दिया, अक माँ के कर लाग री है तू। म्हारा सहारा कौन है? ठीक सै, जा तू माँ ने भीतर ले जा। माफ कर दिए बेटा, गलती हो रही म्हारे तै बहुत बड़ी। किमे बात कोनी माँ। एक काम कर, सवेरे का हांडण लाग रहा बटेऊ, रोटी पाणी तो बणा दे, यो शर्मांदा बोलदा कोनी। बनाओ। मैं बनाऊँ माँ, थम बैठो। राम राम जी सारयां ने। वीडियो थम ही ने देख ली भाई, इसमें हम ही ने के दिखाण की कोशिश करी है। देखो, माँ बाप खातर हर बेटा बेटी समान होणे चाहिए भाई। उनमें अगर थम भेदभाव करोगे ना, तो ये बहुत ही गलत बात सै। जिस तरह गुंजन तो इन्हें छाती कै लाए राखी और नैना, नैना हमेशा दूर करी अपणे तै। गलती के थी भाई, या गरीब घर में ब्याह रखी है। और उसका थोड़ा पीसा ब्योंत सै। अर वो किसे ने सच कही है, इंसान पीसा तै बड़ा कोनी होंदा, अपणे संस्कारां तै बड़ा हो है। गरीब बेशक तो हो, लेकिन अगर दिल में थारी भावनाएं अच्छी हैं, थारा दिल बड़ा है ना, तो थम हर सिचुएशन तै हैंडल करण की उसने कोशिश करोगे। जिस तरह आखिरी में इसने करके दिखाया, उसने तो 1 मिनट में कह दी कि मन्ने जरूरत कोनी थारी, मैं तो पीसे दे सकूँ हूँ, थारे पै होंदा हो तो थारा इलाज करवा लो, ना तो मेरी ओड़ की मर जाओ। क्यों भाई, उस तै के उसने जन्म कोनी दे रखा था? लेकिन वा चीज उसने बहुत गलत करी है। भगवान उसका उसने फल भी जरूर देगा आगे तै आगे, क्योंकि जो हम गलत काम करांगे ना, वो म्हारा आगे जरूर आओगा किते न किते। इनकै ठोकर नुए लागी, इननै एक बेटी तो अपणे धोरै राखी और दूसरी हमेशा दूर करी। बेटा के भी लाड करे। कोई साथ कोनी देंदा, जिसका यो है ना, यो बड़ा है, वो हमेशा साथ देगा भाई। बिल्कुल। बाकी वीडियो किसी लागी, कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत।